नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अभी मैं ह खड़े हूँ शिवनाथ नदी के पुल म। आप मन देख सकथो मोर पीछे शिवनाथ नदी कतना भरा हे, कतना कल कल के आवाज़ आथे और पूरा चारों तरफ हमन देखत हन तो एकदम पूरा नदी के धार हे। बिल्कुल, जैसन कि आप सब्बो झन ला पता है कि अभी पूरा छत्तीसगढ़ में झमाझम बारिश होवत हे, झमाझम बारिश के दौर हे, एकर वजह से पूरा नदी नाला सब उफान में हे। शिवनाथ नदी के ये जगह कौन सा हरे, ये मैं आप मन ला बताहूँ। ओकर से पहली मैं आप मन ला बता देता हूँ कि मैं अभी जात रहे हूँ, रायपुर से निकले हूँ अभी, और मैं जात हूँ कवर्धा। जैसन कि आप सब झन ला पता है कि अभी तीजा नाहकिस हवे, और मोर घर के सुवारिन जो है तीजा मनाए बर गे रिहिस अपन मइके कवर्धा, तो आज मैं जात हूँ अपन घर के सुवारिन ला लाए बर। तो मैं सोचे हूँ कि शिवनाथ नदी के ये दृश्य देखे हूँ कि बड़ा अच्छा पानी भरा है, तो कुछ तो एकर वीडियो बना लेत हूँ, आप मन ला भी दिखा देत हूँ कि शिवनाथ नदी के सुंदरता आखिर कतना बढ़ गए है बारिश के बाद। तो आप मन देख सकथो कि कतना लबालब भरा है शिवनाथ नदी हा। ये जो जगह है, ये आप मन ला बता देत हूँ कि जैसन कि आप बेरला से आहू, बेरला से देवरबीजा जाए के जो रास्ता है, वो रास्ता में ये पुल पड़ही। तो ये ही पुल में मैं खड़े हूँ और आप मन के लिए ये सुघर वीडियो बनात हूँ। आप मन देख सकथो कि कतना भरा है और शिवनाथ नदी, शिवनाथ नदी के ये आप मन देख सकथो कि कतना लबालब भरा है और झमाझम बारिश होइस हे, एकर वजह से शिवनाथ नदी पूरा शबाब में है, पूरा नदी नाला भरा गे हे। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि शिवनाथ नदी के ये पुल मा जोन बेरला से देवरबीजा जाए के रास्ता है, वो जगह पे खड़े हों और वहाँ से आप मन के लिए ये वीडियो बनाए हों। तो मैं अभी जात हूँ कवर्धा। मौसम भी बड़ा सुहाना है, काबर कि कभी भी बारिश हो सकथे, ऐसा लगत हे। तो चलो, मैं आप मन ला मिलता हूँ अउ नवा वीडियो के संग। वीडियो अच्छा लगही तो बिल्कुल लाइक सब्सक्राइब कर दुहू, नहीं करहू तभो चल। नवा वीडियो के संग अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।